का करत ह? दुकान मन म सबे कोई घुसरे ह। कुछ नहीं। हाँ, कुछ नहीं। त तुही मन बेचे ला आए का दुकान म? हाँ। काइट ला। हाँ, रुक ना, आवत हँव। त ए तरफ संगवारी हो, देखो, मैं हा आए हँव दुकान, अउ मोर पापा मन के दुकान ला देखा आप मन। एहा हमर पापा मन के किराना दुकान ए। अउ दिव्या, सब झन लइका मन आए हे तीजा पोरा म गाँव, अउ माई पिल्ला घुसर गे खउआ के लालच म। अउ देखो, ओखर मौसी ह का का ओ मन ला देवत हे, फरमाइश करत हे। अउ ए तरफ देखो, सबे झन चिल्लर पाल्टी मन आ गे हे, सबे झन तीजा म आथे ना संगवारी हो, त अइसने होथे। लाइक दुकान रहिथे ना, त दुकान म जादा खर्चा कराथे। देखो, त जेकर घर दुकान रहिथे ना, तेन मन ला एकदम चुहक खाथे नहीं। त ए तरफ खई खजेना हवय पूरा, अउ मैं हा अंदर से खींचत हँव संगवारी हो। तरफ नोनी हवय दुकान म, अउ देखो, ए तरफ लइका मन सब्बे माई पिल्ला घुस गे हे दुकान म। तो हमर बड़े पापा मन के दुकान ए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत हे आज के नए ब्लॉग म। तो संगवारी हो, देखो ब्लॉग के शुरुआत करथन। अउ मैं कहाँ हे संगवारी हो, आप मन देख सकत हो। देखो, ए तरफ नहीं दिखत हे, नहीं दिखत ना दिव्या, तो अंधियार हे। अउ हमन ह घुसर गेन आज दुकान म ना नोनी, दुकान म घुसरे हन नोनी, अपन नाना मन के दुकान म इमन ह सब्बे झन घुसरे हे। अउ ये हमर पापा मन के दुकान ए, बड़े पापा मन के दुकान ए संगवारी हो। अउ देखो, खई खजेना, मस्त मस्त खई खजेना हवय। किराना दुकान खोले हे पापा मन ह। अउ तो संगवारी हो, मैं आप मन ला देखात हँव। तो संगवारी हो, आप मन ला मैं बैक कैमरा से देखात हँव, ठीक हो, बने रहिहो कंटिन्यू ब्लॉग म। ए तरफ हे पापा मन के लाइट वाले बोर्ड, अउ तरफ हमर दद्दू मन के फोटो टंगा हे। ए तरफ रखा हे कोलगेट वाले डब्बा, साथे साथ ए तरफ अउ कुछ कुछ सामान हे। पूरा संगवारी हो, मैं आप मन ला पूरा दुकान देखात हँव, किराना दुकान, खई खजेना। ए तरफ हे फ्रिज, ए त लइका मन हावय ना, लइका हो, चला बनाबो है, आगे से बनाबो, शूट करबो। इलायची के पॉकेट, इतना सुंदर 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 इलायची के पॉकेट, लौंग हे शायद, पीछे में लौंग हे, अउ का का हे, खाली मन का हे, टूट गे। मस्त भगवान के मंदिर एमा रखे संगवारी हो दुकान म फोटो। ए तरफ मोर दादाजी के फोटो संगवारी हो, जेला मैं देखात हँव, ये मोर दादा ए, दिखत हे बगल कोती, ओइसने मुँह मतलब भगवान ला मुँह डोला परे। जय भगवान। तरफ रखा हे, एमा रखा हे गंगा जी, गंगा जी जल मतलब जल। ए तरफ अउ कुछ कुछ ए तरफ सामने रोड कोती हे, अउ आगे में रखे हे डब्बा। तरफ अगरबत्ती, तरफ संगवारी हो, खई खजेना। अउ आयुष बाबा, का निकालत हस तैं? का निकालत आयुष? तुमन चला तो निकला भाई, चला जल्दी। लक्ष्मी, मला एक ठो दे, मला खेदार तही मला। ज्यादा ही मन तो पूरा ज्यादा ही मला तो दुकान में कर डरी तुमन तो। ते खाए हस। चल आयुष, चला भगा तो तुमन सब झन। चल खा डरे, कतना सारा खाए तुमन हा आके? नहीं खाए झन कह, चला बहुत सारा खा डरे हा। तो ना, तो संगवारी हो, आप मन ला पूरा देखाए हँव कैसे लगिस हमर मन की दुकान, तो आप मन बताहू। अउ अभी तरीता करे नहीं डब्बा, तो ही कौन को लरिता करे खाली। तो मैं अभी आए संगवारी हो दुकान में डब्बा लेगे ला। ये डब्बा ला रीता करिस हे नोनी हा, कै ठो रीता करे नोनी? दो। दो ठो होइस हे। तो संगवारी हो खाली रिहिस ना डब्बा, ये दे। तो मोर बर रीता करिस हे नोनी हा, तो ए तरफ नोनी हवय खड़े हवय। तो रीता करिस हे त हमन हा, मैं हा रहे घुसे रहे डब्बा लेगहूँ कहिके दुकान में। ओ डब्बा काय नहीं, दो डब्बा ओमा का का धरा हे? ओ दे डब्बा में कुछ हवय? हाँ, ले चल, ठीक है, हवय तो चल, दो ठो मिली डब्बा ओतके सही। तो अभी मैं आ रही संगवारी हो डब्बा लेगे बर। हाँ, चल, चल भाई के, हाँ। तो ना डब्बा ल हमन लेके जाबो, चलो घर में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला ही मेर बंद करथन। आप मन बताहा संगवारी हो, हमर मन के दुकान कैसे लगिस तेला। ताहुन मिल गए, ताहुन नहीं मिला है। छोटे से दुकान हे संगवारी हो, किराना स्टोर, जेला पापा ह खोले हेवय। बहुत पुराना हो गे संगवारी हो, गांव में खोले हे। शहर और सिटी एरिया में खोले थे संगवारी हो, तो ज्यादा सामान रखतीस नहीं। अउ अतने अभी सामान रखे, वैसे तो दुकान पूरा पैक हे। मैं एक कोना से खींचत हूँ, बाहर से नहीं खींचत हूँ संगवारी हो, मतलब कमरा अंदर से। और दुकान तो एकदम छोटे हे, ज्यादा बड़े भी नहीं हे एदे तरफ। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला ए मेर बंद करथन। आप मन बताओ संगवारी हो, हमर छोटे से किराना दुकान आप मन ला कैसे लगिस? हाँ, भगवान।